रही। 200 रुपये। ती रख ले। और चैलेंज स्वीकार करे हों, ये संतोष भाई हे। हाँ। लेकिन वादों से अपने मुकरता नहीं, चैलेंज से मैं कभी डरता नहीं। बादशाह, ओ बादशाह। स्वागत है ब्लॉग में फिर से। आज के ब्लॉग एकदम खास होने वाला है, काबर कि होने वाला है कुछ खास। काबर कि मौसम है जोरदार, पानी वानी गिरत हे, तो भजिया खाए के मन लगत हे मोला। लेकिन भजिया में भी ट्विस्ट है, भजिया वाला चैलेंज देना चाहत हूँ मैं एला। जो तैयार होथे, जो अपन आप ला बहुत बड़े मास्टर शेफ समझथे, लेकिन आज वो नहीं। समझने वाली बात नहीं। लेकिन आज तोला एक ऐसे भजिया बनाना है, जेमे आलू के इस्तेमाल नहीं होना चाहिए, बेसन के भी इस्तेमाल नहीं होना चाहिए, और अरे बाप रे! नया चीज होना चाहिए ओखर अंदर, मतलब ऐसा भजिया जिसके भीतरी में ना होगा आलू, ना होगा बेसन। कैसे बनेगा जाने, बताओ। संगवारी हो, मोर पत्नी मोर कितना ख्याल रखथे अउ मस्त आनी बानी के नाश्ता बना के खिलाथे, तो चल ओला कम से कम एक गिफ्ट दे देथों। गिफ्ट का मतलब कुछ रुपए जो उनको मैं गिफ्ट देना चाहता हूँ, तो देते हैं। चलो उनका रिएक्शन फिर देखते हैं अपन। ये दे बैठे हवे, अब एला इतना ख्याल रखथे कि थोड़ा से अपन तरफ से 200 रुपये। ती रख ले। धर न, का होगे? नहीं चाहिए। अरे रख ले, ते इतना मस्त नाश्ता उस्ता बनाथस, खिलाथस, काबर नहीं धरत हस? ओ देख, काबर नहीं धरत हस। धर ना ते यार भाई, मैं अपन तरफ से। हाँ, हाँ, ते मोर तरफ से रख ले। अपन तरफ से देत खुशी से। मोर तरफ से रख ले, खुशी से मोर तरफ से रख ले। रख ना, रख ना। नहीं, नहीं लगे, पगला नहीं लगे। काबर नहीं धरत हे, काबर कि ये हरे, ये देखते ही पहचान गे, तभी नहीं धरत। तो संगवारी हो, देखव, मैं हा फाइनली अब मैं हा यूनिफॉर्म में रेडी हो गए हूँ। और ये हा कुछ देर पहले चैलेंज स्वीकार करे रहिस हे, जानत हो आप मन हा, भजिया से रिलेटेड जो चैलेंज रहिस हे तेन। तैयार है? तैयार है। अब ते खा के बताबे कि ये का के बने हे। अरे यार, ये तो मेरे लिए चैलेंज हो गया। चल ठीक है, देखे में तो ठीक दिखत हे, आलू बरी कस लगत हे, बरी असन दिखत हे। अब खा के ही पता चलही। चलो खा के देखथन। आओ संगवारी हो, इज्जत पे बात आगे आज तो, चैलेंज पे चैलेंज हो जात हे। तो ये बन चुके हे नाश्ता, जो कि मैं हा नियम एवं शर्तें लागू कहिके बोले रहूँ, तो ऐसे दिखत हे हा, समझ तो नहीं आत का हरे, खा के देखे ल पड़ही तब पता चलही। अउ एती चटनी भी हे, तो दोनों ला एक साथ खा के देखथों, फिर बताए ल भी पड़ही। प्याज हे अउ अंदर में का हे? का चीज के हरे? आलू मसल के बना हस का? रुक जा, आथे वो बताही संगवारी हो का चीज के हरे। का चीज के हरे? चावल आटा के पकोड़ा। जो रात के चावल बचे रथे ना, ओखर और चावल आटा और प्याज, जीरा सब डाल के बनाए। हाँ, ये तो चैलेंज जीत गए भाई रे। मतलब बोले रहो, ये आलू वालू नहीं रहे ना, बेसन नहीं रहे, तो चावल आटा और रात किन के बचे हुए चावल ला मस्त ये जो भी है अपन सान सुना के, लेकिन अब मैं तो अपन चैलेंज पूरा कर डरे हूँ, अब तोर लिए चैलेंज है। मेरे लिए क्या चैलेंज है भाई, बताओ। ते आज मोर बर नाश्ता लाबे। वाह, ये तो इजी है भाई, ये इसने ला इजी नहीं, और जहाँ से नाश्ता लाबे ना, वहाँ तो वीडियो बनाए पड़ही। पब्लिक प्लेस में मोला अलकरहा लगथे यार। यही तो चैलेंज है तो। का लगथे संगवारी हो, चैलेंज स्वीकार कर लूँ, लेकिन यार पब्लिक प्लेस में सब जानथे वानथे ना, तहन मोला अलकरहा लाज लगथे वीडियो बना। चल, लेकिन वादों से अपने मुकरता नहीं, चैलेंज से मैं कभी डरता नहीं। बादशाह, ओ बादशाह, बादशाह। तो संगवारी हो, बढ़िया लगत हे भजिया ह। अउ मोरो चैलेंज के बारी हवय, त 3 बजे करीब में लंच होई, चलो, लंच के छुट्टी होही, ते समय में चैलेंज ला पूरा करहूँ। अउ एखर बर नाश्ता लानहूँ, देखबे। इही बहाना मोर बर नाश्ता लानते हो। इही बहाना नाश्ता नहीं, आज तो इज्जत पे ऐसे भी लाथस। ऐसे भी लाथों, लेकिन वो इज्जत पे बहुत हो गया है भाई रे, तुमन ला वीडियो बनाना पड़ही कहाथे, तो बनाएंगे वहीं पर जाके। अउ इहीच खाए बर भिड़ गए हे, अउ मैं ब्लॉग के चक्कर में नइ खा पात हूँ, तो मैं यहाँ खात हूँ भाई, तुमन ह कहूँ मत जाहू। त तोर भौजी ह कहे रिहिस मोला दोपहर के नाश्ता लाबे, मोला चैलेंज दे हे, और जहाँ से भी कुछ खाए के लाबे, ओखर वीडियो बनाबे पब्लिक प्लेस। और चैलेंज स्वीकार करे हूँ, एदे संतोष भाई हे। हाँ। और एती गुप्ता जी के स्वीट कॉर्न हरे, तो मैं अब भुट्टा लेगत हूँ। अब ये प्रॉपर एदे भाई, चैलेंज स्वीकार करते हुए एदे भुट्टा के वीडियो बनाऊंगा, है नहीं भाई? हाँ, सही बात। और संतोष भाई कुछ कहना चाहत हन? नहीं, मैं कहाथों भैया, भौजी भाभी मन ला खुश रखो भैया, प्रेम ठीक है। त ये तो भाई हम मिलिस इनसे, त हमन साथ में वीडियो बनात हन बढ़िया। और ये तो गुप्ता जी अभी भुट्टा बनाही, तेकर वीडियो बना लेते हैं। ओकर चल खा के देख, मजा आ जी, एकदम मजा आ जी। लोकेशन हरे मध्यानी, महावीर ज्वेलर्स, मध्यानी ऑटो के पास हवे। तो गुप्ता जी हवे, गुप्ता जी, ये गुप्ता जी के भुट्टा स्वीट कॉर्न सेंटर है, तो आप मन आ सकत हो। लोकेशन यही पास में ही है, मध्यानी ऑटो के सामने, है नहीं संतोष भाई? हाँ भैया, हाँ। तो चलो भाई, भुट्टा का पार्सल करवा, नाप नहीं ले, भुट्टा छान के पार्सल करवाथन, फिर घर तक। अभी छिलत हे संगवारी हो, फिर एदे भुट्टा तैयार हो जाही हमार स्वीट कॉर्न। बढ़िया बढ़िया बड़े बड़े दाना हे। गुप्ता जी ल स्पेशल कहे हूँ भाई, बाई बर लेगना हे, छांट के देवे भाई, तो मोर बाई गारी दिही, है नी गुप्ता जी? हाँ, छांट के दूँ। हाँ, छांट के बढ़िया बड़े दाना वाले, मस्त वाले तो बनत हे। और एदे वाला में ना वो बॉयल वाले होही, कप वाले स्वीट कॉर्न। कप वाले स्वीट कॉर्न। ये तो मस्त जुगाड़ रखे भैया आजकल यहाँ। गनगिन गनगिन चलत पंखा हो, गनगिन गनगिन सेकात यहाँ। सेकात हे मस्त, बटर वटर लगत हे ओमे, बटर वाले, ओकर बाद सेकाए के बाद चटनी लगही ओमे। संगवारी हो, घर पहुंच गए हूँ। अउ अभी मैं चैलेंज ला पूरा भी कर डरे हूँ, लेकिन अभी एक अउ चैलेंज है। का लाए हूँ, बताए ल पड़ही। जलेबी। नहीं, मालपुआ। मालपुआ भी नो हरे। ऐसे चीज है जो बारिश में खाए में मजा आथे। सही जवाब। मैं लाए हूँ तोर बर भुट्टा, स्वीट कॉर्न। लो भाई, और मैं यहाँ पब्लिक प्लेस में ठेला में वीडियो बनाऊँ भाई, तो देख लेबे, वीडियो डालहूँ ता। ता संगवारी हो, इसने का सब्जी बने? आज सब्जी में सेव टमाटर के सब्जी बने हे भाई। उम्मीद करत हूँ आज के ब्लॉग बढ़िया लागिस होही, काबर कि चैलेंज से भरपूर रहिसे, एक दूसरा ल चैलेंजे चैलेंज देत रहेन। त इसने मया दुलार बनाए रखो, अगला वीडियो के इंतजार करहू, बहुत जल्दी आही।